ना क्या दे धोए धाए सूट की याता कर दी तन्ने, नू बता दे, हैं? तेरी छड़ांदले लत्तां में तन्ने मेरा यो सूट दाब दिया, प्रेस करण खातर धरया होगा यो। तो बेटी, के लाग गया इसके किमे? क्या तो लाग, क्या तो कोना, इनमें देश में की छड़ांद आवे, सूंघ के देखिए। बेटी, मन्ने तो न्यूए गेरया था। हाँ, न्यूए गेरया था, इब इन्ने न्यूए धो भी दे, अर न्यारे धोइए अपने लत्यां तै। समझ में आई बात? अरे ना, इस उम्र में मैं के काम करण जोगी रह रही हूँ बेटी? बाबू, तेरे तो टिक के ना बैठक में कोनी बैठा जांदा, जब लेकर खा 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 करके ना भीतरे बड़ जा तू। ए बेटी, फेर नू बोल्या कर के, बैठक तक आवाज जा सै, करड़ी करड़ी बोल, आराम तै भी कर लियो। बोलण के काम करे सै। इसा क्या कर दिया? हैं? बहू बेटे के लत्ते न्यारे होणे चाहिए, अपने लत्ते का महक घुसेड़ देगी उन लत्त्यां ने, क्या खातर? ए, फेर परां धर दे तू, धर दी होंगी, इसने के पटमेली पड़गी? अच्छा, मतलब पटमेली भी ना पड़ी? 2,500-2,500, 3-3 हजार के सूट, मैं इनको न्यारे राख ले, फेर मैं लान लाग रही है। अरे लत्ते तू धो ले, या बुड्ढी धोगी के, बर्तन मांजण आई रे। क्या तै? या के करेगी? या के करेगी? मैं धो दूंगी माँ, ले। ए बेटी, धोए ओड़े हैं ये तेरी भाभी के। के हो गया माँ? न्यारे धोइए, तन्ने ही बताऊं मैं, मिलाण की जरूरत ना है। 2,500 रुपया का सूट सै, न्यारा सर्फ गेर के ना हाथ तै धोइए। फिर इसके हाथ तै रोटी किस तरह खा ला तू? हाथ धुवा के ना जब खा ल्यूं हूँ। के बात है, रोटी भी छुटवाओगी? ना, रोटी बना के खाया कर ना। जबान ना लड़ावे, काढ ल्याऊंगी भीतर मैं तै। ए, इतनी ना बोला तो बेटी, ठीक सै। तो तू भी ना बोल रहा है, ससुरा सै। क्यों राड़ जगाओ हो घर में? राड़ या जगा री सै। चल बाबू, चुप हो जा तो। समझाए कोनी बड़ा छोटा। तेरा तो बोलणा ना बनता, बीच में लुगाई है, क्या नाम का फाचर ठोकण लाग रहा तू? जा पड़ जा ना बैठक में। जिसकी लुगाई ना कहेगी ना, तो फिर वो बोलेगा भी, ठीक सै? लुगाई कहण के काम करे है, जब सुणे है, समझ में आई? काम उसने करना चाहिए या तन्ने? तू भी तो ठाली टूक तोड़ै आड़ै। ए बेटी, क्यों राड़ बधाऊं? मैं धो दूंगी, जब न्यू कह दिया धो दूंगी तो मैं। लपर लपर जबान चलण लग रही, बुड्ढे की भी, छोरी की भी। तुम जाओ। बड़े काम हो गया भाई। रहण दे माँ, आप धो दूंगी मैं। हाँ तो धो, धो दूंगी नहीं, और धोए पाछे प्रेस भी करनी है। मेरे समझ में आई? मत दे दे बेटी, मैं धो लूंगी। मैं गेर दे, धो लेगी, आप धोगी। बाबू, हाथ ना ला दिए। थोड़ी सै। नौकर थोड़ी, फिर नौकर कोई। मैं नौकर सूं। फिर तेरे भी हम धोवां फिर। क्यों? बस क्यों के? तेरे भी हम धोवां फेर। के मेरा भाभी? कमाई बड़ी खा लो तुम। भाभी। हाल में जोड़ा सै, कमाई खान म्हारी खांदी होगी। उल्टा बोलने की जरूरत ना, बुढ़ले। देख के ना रह ले। यो छोरा कोनी म्हारा काम करना, तू बोल जाएगी इतनी। आ, कर ले ना काम का फेर, कर ले काबू का। भाभी, थोड़ी तो शर्म लिहाज कर ले, तेरा सुसरा लागे है वो। और उसकी बहू लागू मैं, उसने शर्म लिहाज का कोनी बेरा। अच्छा। क्यों कर बोले रे? जद उल्टी बोलेगी तो वो तेरा अचार घाल लेगा तो वो उल्टा बोलेगा तो चुपचाप सुने जाऊंगी मैं। सही संस्कार दे रखे तेरी माँ ने तेरे। बड़े संस्कार बताने की जरूरत ना है ना, संस्कार ना खंडा दूंगी तेरे भी माड़े। कित जाऊं माँ? ये थम क्यों लड़ो हो? डट जाओगे? मैं तो डट जाऊंगी माँ, लेकिन 24 घंटे का कोई ड्रामा कोनी होंदा, ठावा या थारे पे दोष जमान लग जाए, खुद के हाथ पां टूट रहे इसके। ए बेटी, तन्ने भी अगला घर जाना है, तू भी न्यू सामी बोलेगी कि उड़ै जाके। क्यों अपने संस्कार भूले है, क्यों बुराई ले बिना काम की? संस्कार कोनी भूलदी माँ मैं अपने, लेकिन मेरे पे नहीं सुना जांदा है। थम इसने दाऊ राखो हो, अच्छा पहरण ओढ़ण दो हो, फिर भी या सिर पर चढ़ के बोले है, कोई तुक सै के यो? जब मेरे ते इतने दुखी हो रहे हो ना, तो कह दे तेरे भाई ने, दे देगा तलाक, छूट जाएगा थारा पेंडा। तो न्यू सोचा है भाभी, गुड्डा गुड्डी का खेल सै यो, ब्याह है यो। माँ, बाबू ने किसने के कह दिया? अरे किसे ने किमे ना कहा, इतनी तो बड़ी बात भी ना होई, नहीं हो जाया करे घर में। बात क्या तो कोनी होई, मेरे धोए ओड़ लत्ते में अपने मैले लत्ते गेर दिए, बस मैंने न्यूए कही है, उनने धो दे बोहड़ के। या छोरी तर तर बोलण लाग रही है, देश बना की बाबू कह के चला गया। ए, तू ना बोल्या कर इतनी। माँ, तन्ने अच्छा भला बेरा है, किसकै एलर्जी ही हो जाए है, धो दे इसने। भाई, तू भी माँ तै ही कहण लग रहा है, नू कोनी कह सके के कि अपने कपड़े अपने आप धो लेगी? बेटी, मैं धो दूंगी तो क्या हो जाएगा? इसकी ऊँ भी तबीयत खराब रहे है, ले मन्ने दे दे। इसकी कोनी हो माँ कद्दे भी तबीयत ठीक, तम सिर पर नुए बिठाए जियो इसने। देख ले बोलना। हे बेटी, इसकी बात्यां का बुरा ना मान्या कर, या लाडली है ना, मन्ने कोई किमे कह दे तो इसका दुख उठ्या कर। तो मैं भी मेरे घर के ही लाडली हूँ, समझा लिया अपनी लाडली ने, मेरे ती कुछ नहीं कह देगी। बेटी, तू भी मन्ने उस तै अच्छी लगे। अरे भाई, क्यां का रोला करो तुम? धो दूंगी मैं, ये भांडे धोगे, धो दूंगी आप। काम है ना, कर लिया करो हिसाब सिर माँ, ना बखेड़ा खड़िया करया करो, तन्ने सारी बातां का बेरा है। ये छोरा भी मेरा कोनी, सही कही है किसे ने, घर में लाल लत्ता आली आ जाए ना, ये बेटे भी पड़ोसी हो जाए। न्यू कोनी देखे कि मेरी माँ बूढ़ी लुगाई है, के के काम करेगी, तड़के लेके शाम ताईं गिनती भी ना होवे, इतने काम करूँ, पर के करूँ, एक बहू रहगी, एक बेटी। के रामायण चल रही थी यार, छोटी छोटी बातां लेके जमा सारे सीरियस हो जाओ हो। बताई नहीं तेरे घर क्यां ने के रामायण थी, हैं? अक मेरे ते पूछेगा? हाँ, तो फिर ये तो मामला भी किमे ना। घर में तो यार सारे सदस्य रहवां हां, न्यू एक दूसरे के कपड़े तो। इब दो तीनां की तो सुण के आई थी, इब एक और तू आ गया, हैं? सुणा ले, के सुणाणी है तन्ने भी? सुणन ती आ रही हूँ इस घर में मैं। मैं तो किम्मे कोनी सुणांदा, हाथ जोड़ूं हूँ। मन्ने कोए तमाशा मत ना बणाओ जिंदगी का। तो मन्ने क्यां में तमाशा बणा दिया? उन ती कहवे तू या बात, जिनने तमाशा बणा राख्या है। अक मन्ने शौक है बोलण का, न्यू बता दे। गेट खुला पड़्या है, गाल में लोग आंदे जांदे देखण लाग रहे हैं, इनने किमे दिखदा ए कोनी। मैं ए देखूं सब किमे, इस घर में बड़े छोटे और भी हैं, उनने किमे कोनी दिखदा। तो उन तक भी कही है मन्ने तो, न्यू ना सोचो कि थारे तक कहण लग रहा हूँ। मेरे ते लाग रहा सुणाणा, उनके सामी बोलण का ब्योंत ना तेरा। ठीक सै, इतनी दिक्कत हो रही है ना, तो छोड़ आ मन्ने म्हारे घरां। यो घरां छोड़ण वाला मैटर कित तै उठ गया इबे? सही फेर, न्यू तो तेरी बेबे की आंख्यां में रड़कूं हूँ, न्यू तो तेरी माँ कै रड़कूं हूँ, अरे तू लाग गया उनकी पैरवी करने। मैं तो कित्ते पैरवी कोनी करदा, फिर भी तू है ना इस घर की बहू है, अर तेरा भी कुछ फर्ज बणै है, अपणा फर्ज निभाणा सीख ले, बाळक कोनी रह री। सही कहण लाग रहा है, मैं बाळक कोनी। अर मेरे ती मेरे फर्ज याद ना दिवावे, मेरा सब किमे याद सै। तेरे भी कुछ फर्ज सैं, वे कद निभावैगा? मैं तो क्यां खातर कोनी नट रह्या, बोल के ल्याणा है? ल्याणा ल्यूणा कुछ कोनी, मेरा इन चार दीवारियां में ना दम घुटै है, मन्ने खुल के सांस लेणी है, मन्ने बाहर जाणा है, कोचिंग वगैरह लेणी है और आगे कामयाब होकर दिखाणा है। के करेगी कोचिंग लेके नै? मेरे बाप नै इतनी पढ़ाई लिखाई हूँ, के करया करैं कोचिंग लेके नै? तो फिर उसे पढ़ाई तै भर दे फार्म फुर्म भरणे हों तो। कोनी भरणे, पहले कोचिंग लेणी है। ठीक सै, छोटे मोटे फार्म ना भरणे मन्ने। हाँ, तू राष्ट्रपति का भरेगी सीधा ही। क्यूं टोंट मारण लाग रहा है? चाहे तो हाँ कह दे, चाहे ना ही कह दे। मेरे तो ये चोचले समझ में आंदे कोनी। बाकी जो तन्ने सोच राखी ना, तू वो करेगी। ढंग से स्कूल कॉलेज में जावे ना, तो तेरे ये चोचले तो समझ में आवें। इब क्यूं समझ में आवैंगे तेरे? वो चाचा होरले में रोज जाया करदे बैग ठा के ना, वो भी गाल में ही हांडै है। सारे तेरे चाचा होर बरगे सैं। देख्या ही ना। चाय की घूंट बणाओगी के? ना, मैं को बणांदी ना, मेरा को जी करदा ना, बणवा ले, घर में और भी हैं। ठीक सै तो, जिसका जो जी करे ना, वो काम करण लाग जा। रीना। टोक दी भाई। हाँ। बेटी, कित जावै है बिना पूछे? क्यां तै? सारे परिवार तै पूछणी पड़ेगी, सारे परिवार तै बताणी पड़ेगी? बेटी, इस घर की बहू सै तू, अर बहू बोटली नै घर तै लिकड़दे ना थोड़ी बहुत घर की इजाजत भी ले लेणी चाहिए। हाँ, तो जिसकै ब्याही आ रही हूँ ना, उसकी इजाजत भी ले ली, उस तै बता भी दी। इब बोल। वो घरां ए कोनी, कित तै बता दी? हाँ, तो घरां कोनी तो के हो गया? इब गया होगा वो, काल बता दी होगी, उस तै पहले दिन बता दी होगी। बेटी, मैं भी किमे लागदी होऊंगी, घर में बड़ा बूढ़ा हो, उसनै पूछ के चल्या जा, तो के जोर आवै है? आवै है मेरै तो जोर, कोनी बताऊं अर कोन्या पूछूं। इब बता। बेटी, अच्छी बात तो तेरी सै कोनी। क्यूं तेरे माँ बाप के दियोड़े संस्कार नै रेतां में रुलाण लाग रही तू? तम रुलाण लाग रहे हो, बात गेल्यां न्यू कह द्यो, माँ बाप के संस्कार, माँ बाप के संस्कार। मेरे माँ बाप नै जिसे संस्कार दे राखे हैं ना, उननै मैं आच्छी ढाल जाणू हूँ, उननै मैं आच्छी ढाल निभाण लाग रही हूँ। ठीक सै, तम थारे संस्कार थारी छोरी खातर बचा के राखो। वो तो दिखण लाग रहे बेटी। हाँ, तो कोई बात किसे संस्कार दे रखे हैं, के कहणा है, के किताब में लिखणे हैं। अरे तो सारे घर कै ब्याही थोड़ी आ रही हूँ, जणे जणे नै बता के जाऊंगी मैं। इतना लंबा चौड़ा भाषण देने की जरूरत है कोनी। के बात? ले बाट ए देखे जा है। किमे नहीं, सही कहवै सै या बहू। तू भी न्यू बाट देखे जा, मैं बोली नहीं, अर तू बीच में तरबूज सा गुरड़दा आया नहीं। फिर मैं तन्नै कहूँ सूं, ढंग तै बतळाया करो। हाँ बाबू, तू ए बतावैगा ढंग अर बेढंग, हैं, जब हम बतळावांगे। भाई, बेरा कोनी इस बहू का के हो रह्या सै, क्यूं आए बोल के दे ले, 16 मत। अरे क्यूं बोल्या करो जब मेरे तै, जब मैं नहीं बोलना चाहती थारे तै, जाण लाग रही थी अच्छी भली, बीच में भांजी मारनी जरूरी थी? ए बेटी, थम जा। पूछ लिया कर कित जाओ तो कित जा है। तन्नै बता दे, मन्नै तो बतांदी ए कोनी अगली। थारी रामायण नै ना तम दोनों जणे गा ल्यो, मन्नै कोई इंटरेस्ट नहीं सुणन में, मैं जाऊं। ए, न्यू तो बता दे कित जा है। समझा ले, तड़के लाग रहे हैं। दे सुण दियो तो। के सुणा हो? अरे भाई, या बहू टांग के काख में बैग बाहर लिकड़ गई, न्यू भी कोनी बता के जा कड़ै जावै है, तेरे ती बताया है के? जाण नै माया ठेका बजा है, कोचिंग लेणी है इसनै, पढ़ाई करणा चाहवै है, कर लेण द्यो। हाँ भाई, या कसर रही है, ठेका पै घाल दे, न्यू ही कह सकै सै, बाबू कोचिंग लेवै सै। अरे, या उम्र के पढ़ाई करण की है, कोई याणा स्याणा हो ज्या, आंगण में याणा बाळक खेलै, हमनै भी बिलम पाया रै। एक बात बताऊं के, पढ़ाई तो चाहे बुढ़ापे में कर ल्यो। इन्नै सेक्रेटरी बणा दे इसनै। पर बाबू, कर्मां में होगी तो बन जाएगी। तामे ना सारे कामां में ना अड़चलबाजी मत ना करया करो। अरे या ए बात मैं कहूँ सूं, पढ़ाई तो बुढ़ापा में कर ले, और आई ने 4-5 साल हो जाएंगे ना, और बालक ना होंगे, तो फिर दवाई दुआ तो छिक लेंगे। इसी किमे बात कोनी होंदी माँ, तन्ने सारी कहाणी का तो बेरा, और बड्डी स्याणी, एक आधी बात तो ना समझदारी ते भी कर लिया कर। कोई बात कोनी, इसका मन रह जाएगा, 2-4 महीने जितने भी जाणा चाहोगी चली जागी। क्या खातर जूत बजाया करो तामे? 2-4 महीने में के सिलाई सेंटर सै वो, अक 6 महीने सिलाई सेंटर में जागी और फिर मशीन मिल जाएगी, लेके घर आ जाएगी। और ये बुढ़ापा तक पड़ेगी उड़े? बेरा कोनी भाई, मन्ने तो गंडे ढोणे सै। जा स्याणा, तू बीच में। इसे का पल्लू सै, इसे कितना माथा मार। मन्ने तो दिखा तू भी बिलोटना सा, मेरे गैल पल्लू सै। बहू जोर तै बोली नी। और मेरे फड़ा रे समय मेरी बुआ, चाह बनाण की कहूँ था। कुएं आया लूनू को दबी लोटना सा आ जा साड़े। ये देख रहा हूँ ने। तो ऊंचा क्यों बोला इतना बाबू बिना ही बात का? हाँ, चले जा भतीजा, बना दूंगी। माँ, रोटी घाल दे मेरे। घालूं सूं भाई। तो के करूँ मैं, न्यू बता मन्ने। अपनी ओड़ तै तो प्रयास करने लाग रही हूँ मैं। बेरा ना किस तरह के लोग हैं, कितना आगे तो बोल ल्यो, जवाब कोनी दे जाण दे ये। तन्ने कितने ही दिन बात चलाओगी इनके गेल? मैं इनको हूँ, रफा दफा कर, चल बात चलेंगे। तेरा तो रहा दिमाग खराब, क्यूकर जाऊंगी, के कहूंगी? कुछ तो वजह होनी चाहिए, वा वजह ढूंढण लाग रही हूँ मैं। थोड़ी हलीमी राख, वजह भी मिलेगी और आपणे जाण का बहाना भी मिलेगा। तो आडी बात तो खुद करण लाग रही है, हो रहा है तलाक, आवा बात चालां हाँ। तन्ने तो घिसड़दे ही कह दी, हो रहा तलाक तलूक। जब तलाक ना लूंगी तो लीगली वाइफ क्यूकर बनूंगी तेरी मैं, हैं? ठीक है, तो फिर एक काम करां हाँ। के? केस कर दे इनके ऊपर सीधा ही, दहेज का, मारपीट का। न्यू बिना ही वजह? बिना ही वजह क्या था? तू बताइए ना वजह तो। चाल मेरे गेल थाना में, और रिपोर्ट कटवा दे इनकी, दिन में तारे दिख जाएंगे इन्हें। तो ऐसा कुछ होना भी तो चाहिए ना केस खातर, ना कदे दहेज मांग्या उनने मेरे पे, और मारपीट का तो मतलब है कोनी, जिसके ब्याही जा रही हूँ तो ऊंची आवाज में बात भी कोनी करदा मेरे तै। तो इन बातां का तो तन्ने बेरा है, दुनिया ने थोड़ी ना बेरा है। दुनिया तो लुगाइयां ही सुणे है, और जो तू बताओगी, वा बात पुलिस वाले सुनेंगे। या बात तो सही कही तन्ने, जो मैं बयान दूंगी, पुलिस तो उन्हें साचे मानेगी। वो आगे न्यू देखण आओगी कि इन्ने दहेज मांग्या है, कि मेरे पै ठाया कि ना ठाया है, हैं? और इस वजह तै के बेरा मन्ने तलाक भी दे दे। तो जिद्दे तो कहूँ मैं, मेरी बात मान और केस कर दे इनके ऊपर। और जितने आराम तै तू सोचे ना रुपये देंगे, दूसरे की गोज तै रुपये काढना इतना आसान कोनी होंदा, आंगली टेढ़ी करनी पड़ा करे। तो केस कर दे इनके ऊपर। फिर ये तलाक भी देंगे? और रुपये भी देंगे। और रुपये भी देंगे। ठीक कहण लाग रहा। फिर आज तै पहले क्यां तै ना लगाया तन्ने यो दिमाग? बाट देखूं था कि मैं एक दो हाथ तू ही कर ले। अच्छा, ठीक सै। ना समझ में आओ ना जब बता भी दिया करें, ठीक सै? ये बता तो दी, इब कर ले, के करेगी? चल तो फिर पुलिस स्टेशन है। चल। तार लेगी, तरवाऊं? तरवा दे माँ, मेरे पे उतरन लग रहा। इतना खा जा सवेर ते लेके शाम ताई। मेरे पै चौधर चाल रही है थारी, और किसे तै कुछ कोनी कह सको थम। बेटी, तू मेरी जाम्योड़ी सै, जे मैं तन्ने नहीं कहूंगी तो और दूसरा कौन सुनेगा? रहण दे माँ, इतना भी नहीं होना चाहिए। अब बिल्कुल ही सिर पर बिठा रखी है थमने वा। एक टोकनी पानी की ल्याई सै बेटी, पांच बात कह देगी। माँ, मैं कुछ कोनी कहूँ। और जड़ै पानी भर कर लाई थी ना, चार लुगाइयां बात बनावे थी अक रोशन की बेटे की बहू तीसरे दिन कलेश करके रखा है घर में। फिर लुगाइयां का तो बात बनाने का काम सै, टांग खींचा करे एक दूसरे की। सच है यो, टांग कोनी खींचदा कोई। बेटी, आपणे वा कलेशण काम आओगी, दूसरे की बहू काम ना आवे। मैं भी दिखा दूंगी माँ, किस दिन काम आवेगी वा। जिसे उसके लक्षण चलण लाग रहे ना, वा काम कोनी आवे, वा थारे सिर पर ने पैर धर के ना और तो भाजती नजर आवेगी। ए बेटी, ठीक सै, वा जिसी सै उसी सै। इब मैं भी उस वर्गी हो जाऊं के? सही है माँ, ना थम किमे कहियो, ना उके माँ बाबू पर फोन कर दे, भाई वो आया के थोड़ा बहुत समझा के चले जागे, इतना भी नहीं होना चाहिए, ठीक सै? घरे कोनी वा, नहीं तो ना बता दे री, चढ़ जाए सिर पे। कित जा रही है इब? वा पढ़न गई सै। हैं? कोचिंग ले सै। बस, थोड़ा जलूस निकल रहा था गाम में, और निकलवा दो। मैं कौन जलूस कढवाण वाली हूँ बेटी, चुप है ना, इतना ही बढ़िया सै। Our new कहा करे, एक चुप 100 आदमी ने हरा दे, यहीं तो बोल वाली पड़ी सूं। क्यों थूक बिलोया उसका बराबर? माँ, ये डायलॉग पहला काम आया करदे, अक एक चुप सौ नै हराया करे। इब तो बराबर बोलना पड़े है खड़े होके, नी तो दूसरा आदमी दबाण की कोशिश करे। इब तू के चाहवै सै, अक मैं भी उसके सामी लठ लेके खड़ी हो जाऊं, ले जड़ी करपट मेली। एक बात। माँ, मैं नू कोनी कहंदी तेरे ते कि तू उसके आगे लठ लेके खड़ी हो जा, लेकिन तेरा कोई हक कोनी कि तू उसके कपड़े धोवे, उसके झूठे बासण मांजे। ए बेटी, इब तू ब्याहण मान होगी, ब्याह थ्या देंगे, तड़कै चली जाएगी अपणा घरां। मन्नै तो टेम उस्से के धोरै टपाणा सै। कित्ते कोनी टपाणा, सासू अच्छी कोनी लागदी कमरे में झाड़ू मारती हुई। देख, तबीयत कितनी खराब हो रही है, ना दवाई लेणी टाइम पे, ना किमे। तो न्यू कर, या टोकणी मैं धर दूं छाया में, अर ये पेंडा भी धर दूं छाया में। तू थोड़ी अदरक गेर के चा बना ले मेरी खातर। बना दूंगी चा, थम भी सुन लिया करो किसे की, कोई गलत सीख ना दे रही मैं थारे ती। तड़कै ब्याह देंगे, तेरा बाबू रिश्ते देखदा हांडै सै, अर उल्टे काम सीखेगी सारे, सामी बोलना सीखिए। या बात तो भाई चोखी बन गई भाई अपनी। वा ए ना, जिब्बे बेरा लग गया था मन्नै तो भाई, आदमी बढ़िया सै। और बातां तै बेरा लाग्गै सै भाई, आदमी किसा सै, किसा नहीं। बाकी बाबू ने एक बात और भी कही है। के कही है? न्यू कह थे ब्याह महीने भीतर करांगे, फिर वो तारा तूरा डूब जाएगा। भाई इसी तावली की तैयारी हो सै? ओ, होण ना के हो रहा सै? कर देंगे, करना है करना छोरी का ब्याह। वो तो वहाँ पीसे होने चाहिए। और? पीसे भी आवैंगे किते तै बेटा, घरां के इतने पीसे होया करें, अर ब्याह चाहे छोरा का हो चाहे छोरी का, किसे नै उठवाया करें। एक के गाम राम मर गया, भतेरा गाम राम सै, दे देगा। होगा। तो फिर कोई बात कोनी माँ, बाबू रह्या, मैं रह्या। हाँ। बाबू, चाचा होर कानी जाइए। अरे कह दूंगा, वो नाटै कोनी तेरा ताऊ। अरे चाचा होर तै तो अच्छा किते परे तै ठा ल्यो रुपये, ठीक रहोगे। माँ, ब्याज देना आपका घर की घर में रह जा तो ठीक सै। भाई, शरीकी किसे के भले ना होंदे। ये घर ना पाटन है, ये लुगाई पड़वा करें घर। जी वो न्यू कह सै मैं ब्याज भी कोन्या ल्यूं, दे दूंगा पैसे, 2 लाख चाहिए, 3 लाख चाहिए। न्यू कह सै अच्छा। परे तै ले ले, हमने ब्याज में पिसवा दे। और वो खड़े टेम नाट गया फिर करेगा ना बेबे बरगा मुंह। और वो नाट गया तो और फिर क्या करेगी फूफनी? ठीक सै स्याणा, जो करो वो कर ल्यो, बस न्यू है, छोरी का ब्याह माड़ा ढंग तै कर दियो, लेणा देणा माड़ा ढंग तै कर दियो। एक छोरी सै, लाख कोनी। एक बात तो सै माँ, सूट साटां तीलता का काम तो थारा ही है, उसका लेणा देणा हम क्यूकर देखांगे? सूट साटां का तै और भी न्यारे भतेरे सैं दान दायजे, बर्तन रै, भांडा रै, टूम रै, ठेकरी रै। मोटरसाइकिल कर द्यां? मेरे लेखा रेल दे दे भाई, मैं के नाटूं सूं। भाई जिसी सोट सै न्यू से पापा सारांगे, घणा कर्जा सिर भी करवाणा ठीक कोन्या, आप ही नै तारणा पड़ेगा, दूसरा कौन तारे कोई। ऊपर तू बहू नै पढ़ाण लाग गया, इतने पीसे कित तै होंगे, न्यू बता दे। तो हमें ठीक सो बाबू, घर में कोई सुख की बात चलदी हो, खुशी आंदी हो घर में, बोहड़ के जिक्रा उस्से का ठाओगे, कितने घर पी लागेंगे उसका? न्यू कहा करें, किसे का मन हो ना कुछ करण का, तो उसकी करण दिया करें। जे नौकरी लगी ना, तो साटा सट जाएगा। ठीक सै भाई, लाख रुपये कम ठा लियो, और के करोगे? पर बहू नै पढ़ण दे भाई, उसनै लागण दे नौकरी। करड़ा काम हो गया। फिर ठीक कह सै भाई, कि पढ़ ली वा पढ़ ली। उसका धोरै जाया बिंदर धोरै भी, साई देणा ही पड़्या करे पहला। जाया दिए, बढ़िया लकड़ी लगा दिए भाई इनमें, बेड अर वा मेज, अर एक और क्या करे माँ? सोफे होया करे। हाँ, ये तो देणे ही पड़ेंगे। कह दूंगा उन्हें, शीशम की लाकड़ी है, नीम की, कह दूंगा बढ़िया। ये ल्यो। और के बढ़िया, और सफेदा ही डांडे लगवाओगा। साल की कह दिए उसने, नरा कूकाट पड़्या उसका धोरै, उसका भी ठीक रहोगा। अरे उसका सही पाओगा, जोगिंदर पड़ी है सही फर्नीचर सै, गारंटी के बनावै मिस्त्री, तै जाया ये उसका। तन्नै किते जाणा कोन्या और हमने किमे करण ना दिए, ठीक है? न किमे ना सुणना, उसका जाइए तू और दे आइए साई। इबे जा आऊंगा, तड़का किसने देख्या। ये मेरे कानी कर दे नलकी, थोड़ा पानी घालूं मशीन में। इब के आ गई ये, इसी टंकी में लगाऊंगा, फिर सीधा पानी घल जाएगा इसमें। आण का मोर है, सो कहा था बताओ, छोड़ूं सूं मैं इबे। ये घली तो सै भी कोनी नी। और? ये आओगी नलके जिब लिकड़ जाएगी। मैं आप घाल ल्यूं, रहण दे, क्यों फंस खड़ी हो? 10 रुपये की पावै सै, वा कई बकाली प्रदीप तो लिया रे। रुपये लगा दो थारे तो, बेरा कोनी। इस तरह न्यू सस्ते लागे रुपये। धागा बांध दियो इसका। के करो हो? अरे या नलकी का क्लिप लिया, ये भी काली यारी कड़ा कौन की पानी आंदी आनी। परमानेंट लगी रहेगी इसका। देखिए, यो घाल लिया। बाबू, परमानेंट फिटिंग है ना, सीधी होगी ऊपर तक की। ठीक सै, वो अपना इतना रिवाज कोनी। इतना काम चला चला ले भाई। तो जिद्दे तक हूँ या न्यू राखणी पड़ेगी, तीसरे दिन टूट जाएगी। भाई, मैं तो न्यू कहूँ सूं, ये मोटर ने दे हटा, एक निप्पल ल्या के ना, अर इस पाइप में इसमें फंसा दे, आपे आ जाएगा पानी। पानी कौन चढ़ेगा उस टंकी में? तार तोड़ के दे रखे इसके। छोड़ दे पर। माँ, देख। तेरे बाबू ने दिखा। ये तो 3 रुपया का बनेगा। अच्छा। ये 5 का। ये दोनों लगभग से, मतलब, मांग तो इसके ज्यादा है, लेकिन लगभग सेटलमेंट हो जाएगी। बस यो प्रिंट हटा देगा वो, अगर आप भी इसने, मतलब, यो ऊपरला डिजाइन रखांगे, ये तरले नाम को लिखी इतने फिर। यो गणेश तो लागे से बढ़िया भाई। अरे भाई, ये किम्मे काम को नहीं आने, पढ़ के यो सारा में जो है भी है, इसके लागेंगे पूरे 10 रुपये, अगर देख ले। तो 10 वाला के करांगे? हाँ भाई, ना घणा महंगा, ना घणा महंगा, ना घणा सस्ता। रजनी के ये न बिछा के बैठेगी, कार्ड बांटने से ब्याह के। यो 5 वाला करवा देंगे। हाँ, ना महंगा ना सस्ता। ठीक से? ठीक से। यो कर कह दियो उसने। ये 2 रुपया वाला ना, इसमें किमे कोनी, खाली गत्ता गत्ता है यो। यो तो न्यू ही लागे। तो भाई, यो भी पढ़ के गेरना पड़ेगा। पहले तागे होया करदे, पीले तागे दिया करदे, चावल पीले कर दिया करदे, दो दाने धरया करदे। 5 आला करवा दिए, क्यों खाम। और अंदाज के देख ली कितने हफ्ते देने की, और कई पैसे हो से, 500 500 कार्ड, 400 400 बच गए, सवा सिंह का बच गए उसका, नुले हमारा 500 कार्ड बच गए, खाम का पीछे लग गए। सही कहा। हेलो। के है रे? अच्छा जी। किसका फोन है? चलो, कोई बात कोनी जी, आ जाएंगे। कौन सा, कड़े जाना सा? सामान सुमान लेने जाना के किमें? दे भुंडा मुंह करे से, की बात भी तो हुई होगी। बेटा बता दे ना, कालजा पकड़या जा। की बताओ जी, बेरा पाटेगा हमने। रीना ने एप्लीकेशन दे रखी थाना में। हैं? एप्लीकेशन थाना में क्या की? रीना ने केस कर दिया माँ। हैं? और न्यू लिखवा दिया कि ये मेरे गेल्या मारपीट करे हैं और दहेज मांगे हैं। बेटा कती धोली झूठ है, मैं तो कदे उसका पलट के जवाब ही ना दिया। कदे छोरा है कौन बोल्या? बता, ये वन को जहाज मांगा सा, अच्छे राशे हो गए भाई। भाई, मैं उसने पूछूंगी आज बहुत होली, के बात से, क्या खातर दी दरखास्त, इसा के कर दिया? तन्ने तो नहीं कहा किमे? मन्ने किमे कोनी कहा, और थम भी बात ना करियो, मैं अपने आप कर लूंगा। सारे जने उसके गेल गेल पड़े लोगे ना, बात बढ़ेगी माँ घटने की बजाय। बेटा, कदे किमे कहा तो कोनी, सिर पे ब्याह रहा छोरी का। हाँ तो लोग के कहेंगे? तो फिर कोई बात कोनी, मैं पूछ लूंगा। स्याणा, क्यों, के होने लग रहा हमारे? तो यो कह सकते, वो पूछ लेगा, ये बापड़ा तो और चिंग रहेगी वहाँ फिर। तू के बात कर लेगा बेटा? सारे तो ऊपर को ना पढ़ाने लग रहा है, कदे पांच आंगली तो हिलाई कोनी, सुत्ती कदे ठाई कोनी। अपना मन का खाना, अपना मन का ओढ़ना पहनना, अपनी नींद सोवे से, अपनी जाग जागे से, और फिर भी झूठा केस। कोई बात कोनी माँ, उसका ही बेरा लगेगा। तेरे नाम की भाई, ठीक से, तू कर लिए बात। अर तो गोड्डा का जी लिकड़ गया। आज ये उठ बैठ जा, कर पड़ेगी। बेरा कोनी के राशि हो रही घर में, के चाल रहा, के कोन्या। लुगाई तड़के के कहेंगी? आ जा। मैं तो कदे भी बोलनी कोनी, फिर भी नहीं कही, इसने बहू ना सुहाई। तो ये उसने तो कर दिया यो काम है, आप ही तो किमे कोनी कही। काम करूं मैं, मेरी हिम्मत कोनी तो भी। आजा। के ड्रामा कर दिया यो? कौन सा ड्रामा? थाने में जाके क्या कही तू? अच्छा, फोन आ लिया के तेरे धोरै? क्यों तमाशा बनाने लग रही है? के चाहो है? क्या का तमाशा बना दिया? तोर के यार? हाँ तो, तेरे घर के मेरे गेल्या ना रहना चाहते और ना मैं रहना चाहती। बता, ड्रामा मन्ने बना दिया, तेरे घर क्यां ने बना दिया? फिर तो यह बात तो आराम तै भी कर सके है, और थाने में जुलूस कढवाना जरूरी है? मेरा भी तो जुलूस काढ़या जाया करता रोज आड़े, कि बे तेरी बेबे जुलूस काढ़या करती, कि बे तेरी माँ जुलूस काढ़या करती, जब तो ना बोला तू। अरे तो किसे ने किमे कोनी कहा भागवान। किसे ने किमे कोनी कहा। धक्का ते रैली काढ़न ला रही ढूंढ की। कोई बात कोनी, ये रैली पुलिस वाले काटेंगे थारी। क्यों काटेंगे रे? के कसूर हमारा? तलाक चाहिए मने, समझ में आई बात? इतनी ही बात इतने दिन में तेरे समझ में कोनी आई। बावली बूच किते का, इतनी सी बात इतने दिन में तेरे बुत्त में कोनी बड़ी के? देखा है ना। कोई बात कोनी फिर। तन्ने मेरी गेल्या कोनी रहना ना? कोनी रहना, और ना इस घर में रहना। तो या बात तो तू आराम तै उरे घर ने भी कह सकती थी। मैं के नाटूं था तन्नै? तो इब कह दिया, मेरै तो नू थी, आपे समझ जाएगा, आपे समझ जाएगा, आपे नू कह देगा, ले ले तलाक, छोड़ आऊं घरां, कर लियो तेरे घर कै तै बात। कोई सी भी बात कोनी सीध पाधर माण देवै। लेवेगा, महान मूर्ति बन जाओगा, कोई बात कोनी। इसने कह दिया तो कोई बात ना, तम कर लो यो काम, हैं? ठीक है, तो मैं तन्नै तलाक भी दे दूंगा। फिर एक बात पूछणा चाहूँ हूँ, नू बता, इस घर में कदे किसे ने तेरे ते कुछ कहा हो? अरे तू तो मारा पीटी की बात करे, किसे ने चार आंगली लगाई तो बता, हैं? दहेज की कौन सी तू आड़ै वो टूम ली आई, और के हमने पैर ली, जो किमे ले रही है, वो तू खुद ही बरतण लाग रही है। मन्नै फालतू की ना बकवास ना सुणनी, मन्नै तलाक चाहिए है। आई बात ध्यान में? अरे एकला तलाक तै काम ना चलै, 15 लाख रुपये भी चाहिए हैं। जै तू नू चाहता हो अक मैं यो केस ठाऊं, तो तलाक अर 15 लाख रुपये, जै तेरा ब्योंत हो देण का, तो वे मेरे हाथ में टेक दे, अर ना तो फिर तेरा बेरा है। कोई बात कोनी है माँ, मैं रजनी नै एक सूट पहरा के भेज देंगे, लेकिन तेरे आली डिमांड जरूर पूरी होगी। तलाक भी मिलेगा और पीसे भी। काल ए चाहिए हैं मन्नै। ठीक सै। ठीक सै तो ठीक सै, काल रुपये दे दिए, मैं दूसरी बड़ में जाकर ना कंप्लेंट ठा लूंगी। तड़के का दिन लिकड़ने में इबे 17 घंटे बाकी हैं। बाहर तै आई है, किमे खाण पीण नै चाहंदा तो बता। कुछ ना चाहिए मन्नै, और कुछ खाणा होगा तो राम नै हाथ दे रखे मेरे ते, आप बणा लूंगी और आप खा लूंगी। ठीक है तो, बाकी जित रहवै ना, उड़ै खुशी राखै मालिक तन्नै। इतना तावळा मान गया? खिसक खिसक तो ना रहेगा। पर मन्नै के, मन्नै तो तलाक चाहिए था। अच्छा, कोर्ट कचहरी तै ही फंडा छूट गया। एक बार उन्नै बता तो दूँ। हेलो। हेलो। तेरी दरखास्त तो यार काम कर गई। तो और के पागल, मन्नै बेरा था, किसा भी होता है इनका, 2 मिनट में भेजेंगे ये। तन्नै बेरा, बोले। तन्नै बेरा तो फोन आया होगा इनके धोरै। ये भीतर आया था, जब कहवै था मेरे तै। मैं बोल्या, तलाक के चाहिए था तो मेरे तै कह ही देवै, या दरखास्त दरखुस्त देने की कोई जरूरत थी? तो फिर मखा, इतने दिन हो गए, तेरै समझ में कोनी आई कि मैं तेरे धोरै रहना ना चाहती। अरे, तू इनकी बातां में ना आ जाइए। ना, ना, बातां में कोनी आई। अगला नू कह गया मेरे तै साफ साफ कती। बोला, मेरी बेबे का ब्याह है, ये दरखास्त दरखुस्त नै तो रहण दे, तन्नै तलाक चाहिए, वो मैं तन्नै दे ही दूंगा। तो बेबे का ब्याह खातर चोखे पीसे जोड़ रखे होंगे इनने। और के, फिर मन्नै नू कही, मखा सूखा तलाक तलाक में काम ना चलै, पीसे भी देणे पड़ेंगे। ये हुई ना बात है, थोड़े चोखे मांग लिए। तू चिंता ना करे, पीसे तो मन्नै चोखे मांगे हैं। अगला नै बोला, बेबे नै एक सूट में भेज दूंगा, तेरी सारी डिमांड पूरी होंगी। चल ठीक सै तो, पाछै करूँगा रुपया, पाछै बताइए मन्नै, हैं? हाँ, ठीक सै। ठीक सै। अच्छा सुन तो। किसका फोन था रे? अरे उससे मोटी का फोन था। के बात है, पैंडा ना छोड़ा तूने? अरे आप छोड़ देगी पैंडा, तन्नै बेरा है, एटीएम मशीन है, जी करै जद पीसे मांग ले, हाँ, और बावली हो गया जद पकड़ा दे है। छोड़ दे पैंडा इसका, नहीं तेरे गळ में घल जाइए। अरे इस तरह नरी हांडै है, के गळ में घलना होता भाई। देखिए काका, कदे फिर तो कोई मैं के करूं? इमे कोन्या, आप हांडी जागी। ये तन्नै बेरा, एक नंबर का प्लान रच रखा है अपना। लोग तै तलाक दे के ना, और मन्नै रुपये लेके देगी, और पाछा पर रफू चक्कर हांडी जागी। ठीक सै फिर तो। बढ़िया है। और कि इस माणस खातर मैं इतना कुछ करण लाग रही थी और इस माणस की या सोच मेरे खातर, मतलब मन्नै धोखा देने की सोच रहा था और मैं इस देवता बरगे आदमी नै, इसनै धोखा दे रही थी, एक इसे इंसान खातर जो सारा लालच का भरया पड़ा है। बहुत बड़ी गलती करण जा रही थी रीना, इब्बे भी संभल जा। इब्बे भी बचा ले अपना घर। इसा जीवन साथी और इसा परिवार मोड़ के नहीं मिलना तन्नै। बहुत बड़ी गलती होगी। माँ। हाँ। के बात? उदास क्यों हो रही है? हैं? कर्मां में उदासी लिखी है और तन्नै के बेरा कोनी। बेरा है माँ मन्नै तो, मैं तो पहले भी समझाऊं थारे ते, थारी समझ में आई है बात? ए मन्नै के न्यू बेरा था, अक न्यू सिर में खड़े करेगी। मैं तो छोरे नै भतेरी नाटी, ना पढ़ण भेजे भाई। के बेरा किसकी हवा लागी, किसकी सिखाई में दरखास्त दे गया ही। पढ़ने के ऊपर नहीं होंदी माँ या बात, या बात हो ढील छोड़ने के ऊपर। सारा उसका आगे लागी रहे हो, ना बाबू किमे बोल्या, ना थम किमे बोले। जे बाबू एक दो बोल बोल दे, फिर थम बाबू नै डांटो हो। जब वा मन्नै किमे कोनी समझे, जब उसनै के समझे थी, खामखा इस तरह मारे पगड़ी का लात है। मैं तो न्यू अपना डर डरूं, अक इसकी शर्म उतर गई तो मेरे धोरै के रह गया। तो शांत हो जा माँ, रोवे ना, तेरी तबीयत खराब हो जाएगी, किसे का किमे ना जावे, ठीक है? शांत हो जा बेटी, कोई न्यू कहणिया कोनी, अक हम तेरे गेल हां। माँ। सारे न्यू कहवै, भीतर भीतर लड़ी होगी तू। माँ, अगर तू सही है ना, तो भगवान अपने आप साथ देगा तेरा। तन्नै टेंशन लेने की कोई जरूरत कोनी। ना बेटी, आजकल भगवान भी गुंडिया का। खाण की, पीण की, ओढ़ण पहरण की, किते जाण आण की कोई पाबंदी ना लाई। ना म्हारै आगै तेरी दादी ताला मारे राख्या करदी, साग नै भी तरस्या करदे, आधे हाण चटनी रोटी खाया करदे। हमनै तो कदे थाणे में दरखास्त दी ना। अर इस चीज का तो फायदा ठा जा है। और सबसे बड्डी कमी तो भाई में है, जो उसतै किमे कहंदा कोनी, ठीक? उसके आगे जी, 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 जी करदा हांडै है। इतना भी लुगाई का गुलाम नहीं बनना चाहिए। बाबू भी है, कितनी सुणे है तेरी। ए बाबा खाटू श्याम, मन्नै कोर्ट कचहरी में जाण तै पहला ठा लिए, मेरे पर ना देखे जा, मन्नै कदे ना देखे। माँ, कैसी बात करण लाग रही है? मैं कोनी हूँ के उरै? मेरी गेल्या कोनी रहणा के तमनै? या मेरी टेंशन है ही कोनी? सब किमे ठीक हो जाएगा। जब हमने किमे गलत कोनी करा ना माँ, तो म्हारे ते कोई कुछ कोनी कहवे। बेटी, जब मारपीट का झूठा केस ला सके है, तो वा तन्नै भी किमे न किमे कह सके है, अक या किरा के करे कर दी। जिसकी जबान का लगाम नहीं ना, वा लुगाई हो चाहे आदमी हो, किमे काम कोनी, ना उसका ठौड़ ठिकाणा होया करदा। माँ, क्यों सोचण लाग रही है ऐसी बात? है? कहीं ना कहीं तो भलाई करी होगी तन्नै, तेरे आगे अपने आप आवेगी वा, ठीक सै? बेटी, जिसके गेल न्यू बीते ना, उसनै बुरे बुरे ख्याल आवे है। मन्नै तो सारे बुरे बुरे ख्याल आवे, के बेरा। माँ, किमे बुरे ख्याल कोनी आवे। भाई, मैं भी चाल पड़ूंगा थाने में, के खांगे, देखी जाएगी। चाल। मैं जाण दो, पाछै अगर किमे दिक्कत होगी तो आ जियो। एक तो तू एकला जागा, एक मैं गेली चालूंगा भाई। बाबू, किसे नै किते जाण की जरूरत कोनी, किते मत जाओ। क्यों, इब कौन सा गेम खेलण लाग रही है? रजनी, कोई गेम ना खेलती, गलती होगी मेरे पे, जो किसे के बहकावे में आके मैंने इतना बड़ा कदम ठा दिया। और मैं खुद जाकर ना दरखास्त ठा लूंगी थाने में तै। बेटी, एक काम और कर दे मेरी लाडो, वो कौन बहकाण आला, उस पर दो चार जहर की गोली और मंगवा दे, म्हारे पे बाहर ना लिकड़्या जांदा। यार, कमाल की बात है, तन्नै तड़के के बेरा कौन के बहका जाएगा, अक किते सुत्ते शैतान मार दे, तू तो मार देगी फिर हमनै। कोई ना स्याणा, आंख्यां पर पट्टी बंध रही थी, पर इब बेरा लाग गया। बाहर का कोई किसे का कोनी होंदा, अपने ही अपने हो हैं। मन्नै माफ कर दो। लग गया बेरा? गलत राह पे चाल पड़ी थी मैं। नहीं, लाग गया के बेरा भाभी तन्नै? मेरे माँ बाप की बेइज्जती करा के सारे गाम में, हैं? यो तो यो बेशरम है जो तेरे गलत काम में भी तेरी गेल खड़ा है, नहीं और कोई हो ना तन्नै तेरे घर छोड़ आवे। यो बेशरम कोनी रजनी, बेशरम मैं हूँ। इसने तो एक बढ़िया जीवन साथी होने का हर एक फर्ज निभाया, बस मैं उन फर्जां ने भूल गई थी। हमने तो बेटी तेरा अच्छा ए करया सै, बुरा तो करया कोन्या। बेरा बाबू, समझ ना पाई, अक किस्मत आली हूँ जो इसा परिवार, इसा साथी मिला मन्नै, और फिर भी मैं उनकी कदर ना कर पाई। रै तन्नै म्हारे ते दिक्कत थी, माँ तै, बाबू तै, मेरे ते, तो इसनै अलग लेके बैठ जांदी। हम कौन सा नू कह रहे थे कि म्हारे धोरै आ जा। ए बेटी, ठीक सै, इसनै भाई गलती का एहसास हो गया। भाभी, जड़ै मेरा रिश्ता हो रहा है, जे उन्हां ने बेरा पाट जा, मिनट ना लावै रिश्ता तोड़ने में। बस बेटी। एक बात बताऊं, गलती इसकी कोनी माँ, गलती अपनी है। आपां ने इसकी गेल्यां इसा व्यवहार राख्या है जो खुद की बाहण बेटी तै बढ़ के। मैं दारू पी रह्या हुंदा अर थामे 24 घंटे इसी ताने सुणांदे, अर मैं उठदी बैठदी के इसकै डांड के मारदा, अर ना इसने भूखी ने रोटी खाण देंदा, तो या सीधी रहवै रे। बस। इसके दिमाग में या उपज होवै कोनी रे, सच्चाई है माँ या। भाई, क्यों रामायण बनाओ इस बात का? ठीक सै, रहण दो। जिन घरां के केस थाना में, कोर्टां में चक्कर काटै है ना, वो घर कोनी रहंदा माँ, उजड़ खाना हो जा है। और उनकी जे तह तक जाओगी ना तू, मेन रीजन यो ही पाओगा, या तो धणी या फिर सासू सुसरे। भाई, भगवान दा तो इसका समझ में आगी, किमे बात कोन्या। सही कहण लाग रहे हो आप। आप सब ने माथा पर राखी ना, जब भी इतना बड़ा खेल खेल दिया मन्ने, अर कोनी मैं आपके लायक, दे दो आप मन्ने तलाक, पर रुपये ना चाहिए मन्ने। आज तक तन्ने जो कही है ना, वा हमने मानी है, अर मन्ने इसा ढंग लागे है, तन्ने उसे का नाजायज फायदा ठा है। इब कोनी मानूं मैं तेरी, अर ना तन्ने देऊं तलाक। क्यों? तन्ने के सोच्या? अक थाने में जा, एप्लीकेशन करवा, अर इनकी इज्जत गाल में ठोकरां में रुला दे। हमने दोनूं घरां की चिंता है, अर जो दोनूं घरां की इज्जत करे ना, वो इंसान हो है। तू तो एक अपना स्वार्थ के रास्ते पर चाल रही थी, लेकिन हम कदे स्वार्थ के रास्ते पर कोनी चाले। मैं मानूं स्याणा, मेरे पै बहुत बड़ी गलती हुई है। मैंने कदे भी किसी की इज्जत के बारे में ना सोचा, ना इस घर परिवार की, ना अपने परिवार की। मैंने खुद खुद के बारे में सोचा बस। अरे माँ कानी देख, बाबू कानी देख, मानूं मैं तो ननद है तेरी, छोटी मोटी नोक झोंक हो जा, लेकिन मेरी माँ ने कदे पलट के जवाब कोनी दिया, और कदे बोलण लागी तो मन्ने रोक ली। माँ, मैं अपने आप बात कर लूंगा। बेटा, बस। क्यों? नहीं करो। न्यू कहा करें, सवेरे का भूल्योड़ा सांझ ने घर आ जाए ना, तो उसे भूल्या ना जाए। माँ, तू जे तेरे पे हो जाए गलती तो। गलती हो जा, थारी बात मान ली मैंने, लेकिन दुख उस बात पै आवै है कि खुद की जान तै ज्यादा इसकी जान प्रिय है। इसने जो बात कही, मैं यूं करना चाहूँ हूँ, मैंने बेझिझक होके कह दिया। छोरी ब्याहण खातर घर घर हांड के रुपये इकट्ठे कर राखे हैं तीन जगह तै, और उनके ब्याज रुपये देवांगे, लेकिन उस खर्चा में भी मैंने इसकी हाँ राखी, थारे स्यामी होके, और फिर भी मेरे ती। बस भाई, कोई बात नहीं। बेटी, चल। गलती होगी माँ। बस। भाई, कर दे माफ, आगी समझ में इसका। अर मन्ने कदे रजनी तै दो प्यारी ना राखी तू। मेरी पहले तू अर पाछे रजनी। अर आगे भी मैं अपनी ओर तै कमी ना आण दूं। पर बेटी, हाथ जोड़ के कहूँ हूँ, आगे भी कोई इसी बहू, जे तेरी नजरिया में भी कोई ऐसा काम कर दियो ना, उसने भी समझाइए कि दो घरां की इज्जत जा है। और ये प्यार व्यार है ना, किमे कोनी होंदे, अपने अपने हो हैं, दूसरा कोई किसी का कोनी। माँ, मेरे तो समझ में आ गई, एक बार इन्हें और समझा दे। हाँ भाई, एक बात बताओ, जब माँ बाप बेटा बेटी ने 20 साल तक परवरिश करके लाड प्यार तै पाले है, तो उनकी खातर अच्छा जीवन साथी भी टोहवै है। जब औलाद कै या बात समझ में आ जाए ना, तो कोई केस थाने ना हांडे, कोर्टां में कोई ना जावे। पर या बात हमने समझनी पड़ेगी कि 20 साल का प्यार कुछ नहीं, तो 2 दिन का प्यार भी कुछ नहीं। आखिरी ना अपने अपने होया करे। और कितने साल कोर्ट में गोडे घसीट लियो, हारी के दर्ज राजीनामा होया करे। बेटी के सिर पर दो घरां का ताज हो, पीहर का और सासरे का, तो बेटी ने संभाल के रखना चाहिए। बस इस वीडियो के माध्यम तै यो छोटा संदेश देना था। उम्मीद करां हाँ आपको वीडियो समझ में आ गई होगी। तो वीडियो किसी लागी, अपने प्यारे प्यारे कमेंट कर दियो, वीडियो ने शेयर कर दियो, चैनल ने जरूर सब्सक्राइब कर दियो। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणा।